चंदन घरही काटाई भी पीढ़ावा बनाई भी हो। चंदन घरही काटाई भी पीढ़ावा बनाई भी हो। यारे ताई पीढ़ावा बैठी है ज्योति वाहन बाबा देखत सोहावन हो। आरे ताही पीढ़ावा बैठी है ज्योति वाहन बाबा देखत सोहावन हो। हम तोहसे पूछी ज्योति वाहन देवा मना में बिचारी ले, मना में बिचारी ले हो। आरे कैसे होला ज्योतिया बारतिया त हमें समझावहु हो। यारे कैसे होला ज्योतिया बारतिया त हमें समझावहु हो। बरती पहिले नहा खा के दूसरे बरतिया न हो। यारे तीसरे जे खर जिउतिया त ऐसे होला परबिया न हो। यारे तीसरे जे खर जिउतिया त ऐसे होला परबिया न